ਤੇ ਕੁਰਾਨ ਕਰੀਮ ਦੀ ਸੂਰਾ ਮਾਇਦਾ ਦੀ ਇਸ 35ਵੀਂ ਆਇਤ ਪਾਕ ਸੂਰੇ ਰੱਬ ਨੇ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਗੱਲ ਕਹੀ ਹੈ ਕਿ ਮੁਸਲਮਾਨੋ ਮੇਰੇ ਕੋਲ ਡਰੋ, ਇਸ ਲਈ ਕਿ ਮੈਂ ਹਰ ਵੇਲੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖ ਰਿਹਾ, ਤੁਸੀਂ ਜਿੱਥੇ ਕਿਤੇ ਵੀ ਹੋ, ਜਿਸ ਵੀ ਹਾਲ 'ਚ ਹੋ, ਜਿਸ ਵੀ ਦੌਰ 'ਚ ਹੋ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇਖ ਰਿਹਾ ਹਰ ਵੇਲੇ। ਬਲਕਿ ਤੁਹਾਡੇ ਦਿਲਾਂ 'ਚ ਅਗਰ ਖਿਆਲ ਵੀ ਆਉਂਦਾ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਜਾਣਨਾ। ਵੱਲਾਹੁ ਅਲੀਮ ਬਿਜ਼ਾਤ ਸਦੂਰ ਸੁਣੇ ਰੱਬ ਨੇ ਕੁਰਾਨ 'ਚ ਦੱਸਿਆ। ਆਪ ਸੁਣੇ ਰੱਬ ਨੇ ਫਰਮਾਇਆ ਵਬਤਗੂ ਇਲੈਹਿਲ ਵਸੀਲਾ ਕਿ ਮੁਰਸ਼ਦ ਦੀ ਤਲਾਸ਼ ਕਰੋ। ਇਹ ਗੁਮਰਾਹ 72 ਜਹਾਨਵੀ ਫਿਰਕਿਆਂ ਦੇ ਮੁੱਲਾ ਮਲਵੰਡੇ ਜਿੰਨੇ ਨੇ ਇਹਦਾ ਮਾਨਾ ਹੀ ਬਦਲ ਦਿੰਦੇ ਆ। ਵਬਤਗੂ ਇਲੈਹਿਲ ਵਸੀਲਾ ਕਹਿੰਦੇ ਅੱਲਾਹ ਦਾ ਕੁਰਬ ਤਲਾਸ਼ ਕਰੋ। ਹਾਲਾਂਕਿ ਤਮਾਮ ਅੱਲਾਹ ਵਾਲੇ ਇਹੀ ਦੱਸਦੇ ਆ ਕਿ ਵਬਤਗੂ ਇਲੈਹਿਲ ਵਸੀਲਾ ਤੋਂ ਮੁਰਾਦ ਆ ਮੁਰਸ਼ਿਦ ਦੀ ਤਲਾਸ਼ ਕਰੋ। ਲੇਕਿਨ ਇਹ ਚੁੱਕੇ ਬੇਪੀਰੇ ਨੇ ਅੱਲਾ ਮੁਰਾਦ ਜੇ ਇਹਨਾਂ ਅੱਜ ਕੱਲ ਖੁਦ ਆਪਣੇ ਮੌਲਵੀਆਂ ਨੇ ਪੀਰ ਬਣਾ ਲਿਆ, ਜਿਹੜੇ ਨਾ ਤਿੰਨਾਂ ਚੋਂ ਨਾ ਤੇਰਾਂ ਚੋਂ। ਇਹ ਕਬਰਾਂ ਵੀ ਆਬਾਦ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਡੇਰਿਆਂ ਦੀਆਂ, ਤੇ ਸਾਡੇ ਦੇ ਵਡੇਰਿਆਂ ਦੀਆਂ ਤਾਂ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਕਬਰਾਂ ਆਬਾਦ ਹੈ। ਜਾ ਕੇ ਲਾਹੌਰ ਦਾਦਾ ਸਾਹਿਬ ਦੇਖ ਲਓ, ਹਜ਼ੂਰ ਗੌਸੇ ਪਾਕ ਦੇਖ ਲਓ, ਬਾਬਾ ਫਰੀਦ ਦਾ ਦੇਖ ਲਓ, ਸ਼ੇਖ ਸ਼ਹਾਬੁद्दीन सुहरावर्दी देख लो, हुजूर ख्वाजा मेहंदी चिश्ती रहमतुल्लाह देख लो, शेख बहाउद्दीन नक्शबंद देख लो, शेख शहाबुद्दीन सुहरावर्दी देख लो, और पीर बेल शाह साहब देख लो, पीर जमात अली शाह साहब देख लो, हुजूर सुल्तान बाहू अब्दुल्ला शाह गाजी, मूह अली शाह कलंदर, सफी शाहबाज कलंदर, बाबा बुल्ले शाह रहमतुल्लाह, मियां मोहम्मद बख्श खड़ी शरीफ वाले वगैरह वगैरह रिज़वानुल्लाह ताला अलैहिम अजमाइन। ये साडे अल्लाह वाले ਇਹਨਾਂ ਦਾ ਕਿਹੜਾ ਹੈ? ਇਹਨਾਂ 'ਚ ਕੋਈ ਹੋਇਆ ਹੀ ਨਹੀਂ, ਹੈ ਵੀ ਨਹੀਂ, ਹੋਣਾ ਵੀ ਨਹੀਂ। ਇਸੇ ਵਾਸਤੇ ਕੁਰਾਨ ਦੇ ਬਾਰੇ ਬਦਲ ਦਿੰਦੇ ਆ। ਜਿੱਥੇ ਵੀ ਅੱਲਾਹ ਦੇ ਦੀਦਾਰ ਦਾ ਲਿਖਾ, ਅੱਲਾਹ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਆਉਂਦਾ, ਉਹਦੇ ਵੀ ਬਾਰੇ ਬਦਲ ਦਿੰਦੇ। ਏਡੇ ਜ਼ਾਲਮ ਹੈ ਲੋਕ। ਇਹਨਾਂ ਦੇ ਬਾਰੇ ਕਰਦੇ ਨੇ ਲਾਹੌਰੀ इकबाल अल्लामा इकबाल ने फरमाया सी कि खुद बदलते नहीं कुरान को बदल देते हैं, किस दर्जे हुए फकीहान हरम में तौफीक। कुरान को बाजी चाहे तफाल बनाकर चाहें तो करें एक नई शरीयत इजाद। ਇਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਨੇ ਸ਼ੈਤਾਨ ਦੇ ਨਫਸ ਦੇ ਪਿੱਛੇ, ਸ਼ੈਤਾਨੀ ਕੁਵਤਾਂ ਦੇ ਪਿੱਛੇ ਲੱਗ ਕੇ ਫਿਰਕੇ ਰੰਗ ਬਰੰਗੇ ਬਣਾਏ। ਜਿੰਨੇ ਵੀ ਗੁਮਰਾਹ 72 ਜਹਾਨਵੀ ਫਿਰਕੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਬਾਰੇ ਹਜ਼ੂਰ ਫਰਮਾਇਆ ਜਹਾਨਵੀ ਨੇ, ਇਹ ਸਾਰੇ ਆਲੇ ਸੁਨਨਤ ਵਲ ਜਮਾਤ ਤੋਂ ਭੱਜੇ ਹੋਏ ਨੇ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਅੱਲਾਹ ਵਾਲੇ ਨੂੰ ਦਾਵਤ ਦਿੰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਆ, ਤੌਬਾ ਕਰ ਲਓ, ਵਾਪਸ ਆ ਜਾਓ, ਕੋਈ ਬਾਤ ਨਹੀਂ, ਅੱਲਾਹ ਦਾ ਬੂਹਾ ਤੌਬਾ ਦਾ ਖੁੱਲਾ ਹੈ। लेकिन बाज़ियां दिलों में मोहरां ही चुके लग चुकी हैं। खत्म अल्लाह अला क़ुलूबिहिम वाला समय वाला अबसारहुम गिशावतुम वलहुम अज़ाबुन अज़ीम। तो इन्हां लोकां इस पासे आउणा ही नहीं हैगा, क्योंकि बड़े ही जहन्नम वास्ते है। बहरहाल सो अर्ज कर रहा सी कि सोहणे रब ने फरमाया कि मुर्शिद की तलाश करो, वसीला लभो इस राह वजाहिदू फी सबीलिही, और फिर इस राह दे विच रियाज़त मुजाहिदा करो ताकि तुसी फलाह पा जाओ। इस वास्ते मसाजिद दे अंदर पाई टाइम आवाज बुलंद होंदी रहंदी है, हई आल फलाह, आओ फलाह की तरफ। की फलाह आ? हई आल सलाह, आओ नमाज की तरफ, आओ नमाज की तरफ। नमाज की है? अल्लाह के प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया अस्सलातु मराजुल मोमिनीन, कि नमाज मोमिना दी मेराज है, यानी नमाज जी अल्लाह का दीदार करा दी है। हाँ जी, इस वास्ते अज सिर्फ असी मुर्शिद की तलाश के बारे जिक्र करांगे। जेड़ा भी सच्चा मुरीद अपने सच्चे बाशरा जिंदा दिल मुर्दा नफ्स मुत्तकी सरफरोश बुत शिकन इखलास रज़ा सब्र शुक्र तवक्कुल इसार इश्क मौला इश्क मुस्तफ़ा दर्द इंसानियत खिदमत खल्क दे टैकर
بدعت رخصہ تعویلہ شیطانی رسم و رواجہ شیطانی نظامات دشمن مرشد کو توحیدی رحمانی نوری محمدی کنیکشن حاصل کر لینا ہے اور پھر انہیں زیر نگرانی وجاہد فی سبیل ہی ریاض کو مجاہدہ کرتا ہے مراقبات کرتا ہے اسباق قرب و ولایت کرتا ہے تو دی روز قوت پرواز پیدا ہو جاتی ہے تو مرشد انہوں اللہ دے پیارے حبیب صلی اللہ علیہ وسلم دی بارگاہ پہنچا دے ہیں تو اللہ دے پیارے حبیب صلی اللہ علیہ وسلم انہوں حضوری خدا پہنچا دے ہیں پھر اللہ سونا انہوں اپنا دیدار کران دے جب کمال نو پہنچتا ہے انہوں دائمی دیدار دی نعمت عظمہ عطا فرمان دے باطی تصرفات کندی نعمت عطا فرمان دے پھر ہی انسان میں ایمان حقیقی عرفان حقیقی حق و یقین فنا فی اللہ بقا باللہ فنا فی ذکر سلطان الذکار اور فقر محمدی صلی اللہ علیہ وسلم کمال حاصل ہوئے گا اور یہ ملنا مرشد دے رہی ہیں اور کوئی ذریعہ نہیں قرآن 10 سال اللہ نے وابتغوا لَهُ الْوَسِيلَةَ اور مزید رب نے فرمایا اولو الامر منکم اس واسطے سچے مرشد کی تلاش جیڑی ہے وہ بہت ضروری ہے تو جیڑا بھی سچا مرشد قلباً اپنے پیر نال جڑ جاتا ہے اور پھر مرشد کی تلاوت کرتا رہتا ہے تو پھر انہوں یہ راستہ ملتا ہے جدوں قلب مرشد تو اپنے اندر انعکاسی الکائی انوارات حاصل کرتا رہتا ہے تو پھر ہی انہوں دونوں جہانوں دیا کامیابیاں حاصل ہوندیاں تائیں سلطان بہو رحمت اللہ نے فرمایا کہ تن میرا چشمہ ہوئے تو میں مرشد دیکھ نہ رجا ہو لولو دے مٹ لکھ لکھ چشمہ کھولا ہے کجا ہو اتنا ڈٹھیا صبر نہ آوے ہور کدے وال پجا ہو تو مرشد دا دیدار ہے باہو مینو لکھ کروڑا حجا ہو آپ مزید فرماؤں کہ مرشد مکہ طالب حاجی کعبہ عشق بنایا ہو وچ حضور صدا ہر ویلے کریے حج سوایا ہو ایک دم میتھو جدا نہ ہوئے دل ملنے تھی آیا ہو مرشد این حیاتی باہو میرے لولو وچ سمایا ہو تو میاں محمد بخش رحمت اللہ علیہ فرماتے میں نیواں میرا مرشد اچیا تے اچیاں دے سنگ لائی صدقے جاں انہاں اچیاں دے جنہاں نیویاں نال لبائی حضرت مولانا حجاز رومی رحمت اللہ فرماتے صورت پیر کامل ذل اللہ یعنی دیدے پیر دیدے کبریا ہر چی خواہد ہم نشینی با خداؤ نشین در حضور اولیاء بقول شاعر کسی چہرہ یار دا پڑھ دے ہیں سانو حاجت نہیں ہور کتاباں دی رخ مرشد کی تلاوت کرنے والا ہور پاسے نہیں تکدا حضرت میرا جی بیگ رحمت اللہ علیہ فرماتے ہیں بیکھا بھوکھا کوئی نہیں ہر کی گٹڑی لال گرا کھول نہیں جان دے اس میں بہے کنگال کہ ہر دن اندر اللہ کی ذات موجود ہے لیکن مرشد دے رہیں یہ گنڈ کھل رہی ہیں کیا فرمانے بیک مالی پرواری و پلما سو سو بار کاغا سے ہنسا کیا ترسن لگی بار بیکھا ہم شہباز ہوئے جوڑ کر گئے آکاش وہاں کچھ نہ دیکھے وہ ہر سنگت کے پاس حضرت خواجہ حمید الدین سیالوی رحمت اللہ علیہ فرماندے پیر وہ نہیں ہے جی نگاہ مرید دی جیب تے ہوئے پیر وہ ہے جی نگاہ دل تے ہوئے یہ راز مرشد تو بغیر نہیں کھلنا تاہی رب اقبال نے فرمایا تو راز کن فقہ اپنی آنکھوں پہ عیاں ہو جا خودی کا رازداں ہو جا خدا کا ترجمہ ہو جا یہ راز کسی کو معلوم نہیں کہ مومن کاری نظر آتا حقیقت میں ہے قرآن راز ہستی راز ہے جب تک کوئی محرم نہ ہو کھل گیا جس دم تو محرم کے سوا کچھ بھی نہیں تو سچا طالب مولا جب تک سچے مرشد کی بارگاہ حاضر ہو نہیں ہوندا انہوں کو رہنمائی حاصل نہیں کرتا کدے کامیاب نہیں حاصل ہو سکتا حضور میاں محمد بخش رحمت اللہ علیہ اپنے مرشد دی شان فرما دے خس کا جنہ قدر نہ میرا تے صاحب نو وڈیائیاں تے میں گلیاں دا روڑا کوڑا
महल चढ़ाया साइया कि जो कुछ मिलया ये मुर्शिद दे राहीं ही मिलया। हज़रत मीरा जी भी रहमतुल्लाह ने ताई फरमांदे बीख माली परवारी हो पलमा सौसा बार कागा से हंसा किया तरस ना लागी बार। तभी मोहम्मद बख्श रहमतुल्लाह ने फरमांदे ने कि मुर्शिद दा एहसान मेरे ते सार लई मोहताजा ओ रखवाड़ा सदा मुहम्मद उसे नू सब लाजा कि सब कुछ उसका मुर्शिद के हवाले करता। मियां साहब मोहम्मद बख्श मजीद फरमांदे आ कि होया फनाफी शाख तालब मुर्शिद विच समाया ला इलाहा दी फेर बहारी ते इल्लल्लाह घर आया। तो आप कहते एक बारी फनाफी शाख दा हो इल्लल्लाह घर च आया लाओ जलवा रहा होया लाओ इसे दिल दे आई ने दिल दी अखां तेन इत्थे दीदारे इलाही दी नेमतां मिलणगियां। कलंदर लाहौरी इकबाल डॉक्टर इलामा इकबाल फरमांदे निगाहे मर्द मोमन से बदल जाती है तकदीरें जो हो ज़ौक़े यकीन पैदा तो कट जाती है जंजीरें। ना पूछ इन घर का पोशों की इरादत हो देख इनको यदे पैदा लिए बैठे अपनी आस्तीनों में निगाह वली में वो तासीर देखी बदलती हजारों की तकदीर देखी। इकबाल फरमाने फैज़ नजर के लिए ज़ब्त सुखन चाहिए हरफ परेशान ना कह अहले नजर के हुजूर। हवा है गो तुम दो तेज चिराग अपना जला रहा वो मर्द दरवेश जिसको दिया हक ने अंदाजे खुसरवाना। तो जेड़े इन्हां गुमराह बहादुर जहनमी फिरके फिरकियां दो नंबर गैर शराब बाबियां ने सूबता बहन वालों की जानने सरार हो इन्हां दी बारे इकबाल ताई फरमाया थी वो फरेब खुर्दा शाही जो पला हो कर दो सो में उसे क्या खबर के क्या है राह रस्म शाहबाजी। बुल्ले शाह रहमतुल्लाह फरमांदे कोई रंग काला कोई रंग पीला कोई लाल गुलाबी करदा ते बुल्ले शाह रंग मुर्शिद वाला किसे किसे नूं चढ़दा ते जिहनूं ये रंग चढ़ जांदा वही अल्लाह दी बारगाह तक पहुंच के अल्लाह दा दीदार हासिल कर लैंदा जिस मकसद वास्ते अल्लाह ने इहनूं पैदा कीता। ते मियां मोहम्मद बख्श रहमतुल्लाह ने फरमांदे कि राह दे हर कोई आखे मैं भी आखां राह दे पर बिन मुर्शिद तैनूं राह नहीं लभना ते रो मरसी विच राह दे जा फिरी जा बगैर मुर्शिद दे तैनूं राह नहीं लभना। जिन्हों भी लभ्या मुर्शिद दा लाइन लभ्या कुरान ने दस दा वब्तगुल हल वसीला। तो जिदा इंसान किसी कंपनी नाल राबता करने वास्ते किसी नेट कंपनी के नेटवर्क नाल राबता करने वास्ते उस कंपनी दा डीलर नूं लभदा ताकि उथों सिम लभ लवां तो सिम हासिल करा कंपनी नाल राबता हो जाए। इस वास्ते और नूरी रहमानी मुहम्मदी सिम सच्चे अल्लाह वाले सीनिया च मौजूद अल्लाह चब्बे दी बूटी वाली जब सच्चे मुरीद दे दिल च ला देंदे ओहदा तलक शैतानी नेटवर्क टुट के रूहानी मुहम्मदी नूरी नेटवर्क ना हो जाता है तो फिर उन्होंने हकीकत खुल जाती है। उन्होंने फिर हर जगह जलवा राही नजर आने लग पैंदी है। जिवें हज़रत शाह नियाज़ बरेलवी भी फरमांदे ने यार को हमने जा बजा देखा कहीं ज़ाहिर कहीं शुबा देखा। तो एक कैफियत है नेमत बगैर मुर्शिद तो हासिल नहीं हो सकती। इस वास्ते गौसे पाक हज़रत शेख अब्दुल कादिर जिलानी बगदादी रहमतुल्लाह फरमांदे आ कि लोहे की जुत्ती पा ला तो लोहे का डंडा ले ला तो मुर्शिद की तलाश में निकल। जब सच्चे दिलों इंसान निकलता है मुर्शिद की तलाश रातां नूं रो रो के सुने रब कोलों मुर्शिद मंगदा है तो मेरा अल्लाह उसदी रहनुमाई करदा है।